जय सरना। जय सरना। और खुश रअदर नीम? हाँ, बहुत खुश रअदर। दव ले लग्गा लगी? हाँ, लग्गा लगी। तो इन्ना आयो झंडा के रूप नू एथरा लगी हुरमी अड्डा नू। और नीम झंडा के रूप नू ईरकर आयोन? हाँ, ईरकम। एका का पद्दा एकासकर? मांडर पद्दा। हाँ? मांडर पद्दा। और? मुड़मा। और? और गुच्ची ढड़ी बरचकम। तो इन्ना इसन जो बरचका रअनर, आर इदिम मंजू उराँव हेको, इदी ही एड़पा नू बढ़िया से दव लेखा पूजा पाठ नना लगी रई से ले आयो झंडा के रूप नू हुरमी इसन प्रकट गा मना लगी रई, लेकिन डंडा की जो शक्ति रई, आ शक्ति रूप एदा गे ई मइया गही एड़पा नू जो चार ठो झंडा गड़चका रई, आ चार ठो झंडा गही मझी नू ओन्टा नया और पुना बाँस कुन्दर की बरचा केरा। ती ईद ओन्टा शक्ति एदा लगी रई। तो एन इस्ता जो रअनर आर ईरियर आरिन एन बात नना बेद्दोन कि नीन तेंगे अपन मया, निंग्है नामे तेंगे और एरर की एकासे लग्गा लगी, ईरकी का मल ईरकी? एंग्है नामे मीना उराँव, एन तिगरन ता हिकदन, एन बाँस गे अतख़ा ख़ोरकन एरा की बहुत खुश लग्गिया और एकदम मन नू इमदा खुशी लग्गिया मला कि सचमुच धर्मे और चाला आयो रई, तब अतख़ा ख़ोरा के रूप नू बरचकी रई। बस एन इमदम बओन चाहदन। जय धर्मे। एंग्है नामे हिको खुशबू उराँव, एंग्है पद्दा हिको तिगरा गंगा टोली। और एन चेरो हूँ बरचकी रहचन और चाला आयो गही दुहुआ तुले एन लड़चन और एकसन ती बरचकी रअदी अदिन नीन तेंगय बाचकन तो तेंगिया। एन मइया सिर्रा सित्ता, ककड़ो लता, धर्म कुड़िया और ढकनी चुम्मा ती बरचकी रअन बेटी। कत्थन अंत नना लगदन दादा, जरूर नना लगदन। जय धर्मे, जय चाला आयो, जय धर्मे, जय चाला आयो, जय धर्मे, जय चाला आयो। तो ईद नम्है धर्म बहिन गही अंदर से, भीतरे से जो आयोन सारआ लगी रई और आयोन महसूस नना लगी रई, आ महसूसन तेंगा लगी। और आ तेंगना चीजन इन्ना चितरंजन उराँव यूट्यूब के माध्यम से एन लगातार एन्नेम जैसे दुखी, परेशानी और आयो तरा काला बेद्दालनर, आयो गे पूजा नना बेद्दालनर, आरिन नम्है आलर दिम अनाप सनाप बअर के रोकनर और रोकचकानर और रोकनुम रअनर। तो अन्ने आलर गे एन बआ चाहोन कि अपना आलारिन धर्म करम नना गे अमा रोका, मदद नना, सहयोग नना। इन्ना ई बहिन गही जो आवाज और पुकार रई, ई समाज ओन्टा संकेत नना लगी रई, ओन्टा इशारा नना लगी रई। तो दगे एन फिर बआ चाहोन कि नम्है समाज ता आलर इन्ना जो झंडा गही मझी नू जो बाँस गही रूप नू पुना बरचकी रई अदिन एरा बरा और अख़ा और अपना विश्वासन और मजबूत नना। दगे जय धर्म। जय धर्म।